सैतिंदी और कोटेंद्रा के बीच में एक छोटा सा नाला पड़ता है। तो दोस्तों देखिए, रास्ता कनकेवा जाएगा। पूरा कनकेवा का ब्लॉग बना चुका हूँ पूरा। संगवारी हो, ब्लॉग में दोनों गांव के एक साथ बना दे हूँ भाई। दारकस सानाघाटा हो गए हैं। हे गाइस, गुड मॉर्निंग और मेरा यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप सबका स्वागत है दोस्तों। एक छोटा सा वीडियो दोस्तों आपके लिए, अगर वीडियो पसंद आता है तो प्लीज दोस्तों वीडियो को लाइक, शेयर, कमेंट और चैनल को सब्सक्राइब जरूर कर लेना। तो देखिए, अभी सुबह से रोशनी खाना पका रही है, पक गया है। मैं तो खाना खा लिया हूँ, खा पी कर रेडी भी हो चुका हूँ, पैंट शर्ट भी पहन लिया हूँ सुबह सुबह कहीं जाने के लिए। आप लोग काफ़ी ज़्यादा कमेंट कर रहे थे दोस्तों कनकेवा और जलपुर का। तो जलपुर तो अभी फिलहाल अभी नहीं जा रहा हूँ, क्योंकि यहाँ से मेरे गांव से कम से कम 14 किलोमीटर है। तो वहाँ बाद में जाऊँगा एक आध दो दिन के बाद। अभी फिलहाल जा रहा हूँ कनकेवा, तो वहाँ को ब्लॉग लाऊंगा। एक भाई काफ़ी ज़्यादा कमेंट किया है, दो भाई है जो दोनों गांव का काफ़ी ज़्यादा कमेंट कर रहा था। तो चलिए हम चलते हैं। तो दोस्तों मेरे लिए देखिए दरवाज़ा खोलने के लिए रोशनी आ गई है। बाय बाय रोशनी, बाय बाय, आते हैं जल्दी। तो दोस्तों अभी घर से निकल गया हूँ और अभी मैं गंढेल लिपा के, क्या बोलते हैं वहाँ, कोटेंद्रा, हाँ, परेतिंडी होते साइड जाऊँगा, जो भंवरपुर रोड में है कनकेवा, उमरिया के साइड में है गांव। तो वहीं फिलहाल अभी जा रहा हूँ। तो चलिए आप बने रहिए मेरे ब्लॉग पे। तो दोस्तों अभी परेतिंडी और कोटेंद्रा के बीच में एक छोटा सा नाला पड़ता है, यहाँ पर देखिए। तो अभी फिलहाल अभी पर यहाँ पर पहुँच गए हैं। देखिए पानी भरा हुआ है, तो इसको अभी नहाना पड़ेगा, चलना पड़ेगा। इतने ही कितना गड्ढा है, तो चिखला है जैसे लग रहा है, चिखला है पूरा अंदर, नहीं है इतना ज़्यादा चिखला। तो इसी रास्ता से अभी जा रहा हूँ कनकेवा। चलिए आप बने रहिए। तो दोस्तों देखिए रास्ता कनकेवा जाएगा और इधर देखिए कि यहाँ पर भी गांव है परेतिंडी, तो वहाँ यहाँ का भी ब्लॉग बनाऊँगा। पहले कनकेवा का बना लेते हैं, जैसे फुर्सत मिलता है तो यहाँ का भी बनाऊँगा। तो चैनल को सब्सक्राइब करके रखना, ठीक है। जैसे ही वीडियो बनाता हूँ यहाँ परेतिंडी का तो आपको नोटिफिकेशन मिल जाएगा। तो दोस्तों उधर से जैसे आया घर तरफ से, क्या बोलते हैं, परेतिंडी और कोटेंद्रा तरफ से जैसे ही पहुँचा कनकेवा तो वीडियो बनाने के लिए ही लग गया, आपको अपडेट देना नहीं पाया, ठीक है। तो अभी फ़िलहाल पूरा कनकेवा का ब्लॉग बना चुका हूँ, पूरा रेडी हो गया है, शूट भी हो चुका है। तो इस ब्लॉग में आप उस ब्लॉग को तो देख नहीं पाओगे क्योंकि काफ़ी लंबा हो जाता है। तो अगले ब्लॉग में आप लोग देखोगे इस ब्लॉग को, तो इसके लिए चैनल को सब्सक्राइब रखना होगा। चैनल को सब्सक्राइब रखना और बेल आइकन को भी दबा देना, तो नोटिफिकेशन सबसे पहले आपके पास पहुंच जाएगा, ठीक है। तो यहाँ का तो बन चुका पूरा टोटल ब्लॉग। तो अभी फ़िलहाल मैं जा रहा हूँ खुसरूपाली और बोरडी, तो उधर जा रहा हूँ, वहाँ का भी ब्लॉग बनाऊँगा सोच रहा हूँ। इधर आ गया हूँ तो बना ही लेते हैं, या बाद में फिर भाई लोग कमेंट करेंगे इधर आओ, तो ज़्यादा दूर तो जा नहीं सकता मैं, जितना पास हो सके उतना ही जा सकता हूँ। तो चलिए आप बने रहिए मेरे ब्लॉग में, अभी चलते हैं उधर ही। तो संगवारी हो, अभी के समय होथे 11 बज के 10 मिनट संगवारी हो, और अभी अभी मैं वो ब्लॉग ला एंड करे हूँ और बोरडी के गांव के ब्लॉग ला, तो वो ब्लॉग ते मैं नहीं आ पाए, ओकर लिए अलग ब्लॉग बनाए हूँ, ओला देख लूहू। और एक बात संगवारी हो, ब्लॉग में दोनों गांव के एक साथ बना दे हूँ भाई, दारकस सानाघाटा हो गए है, थोकन माफ करहू, अगर अच्छा लगहू तो लाइक सब्सक्राइब कर लूहू, बढ़िया लगही त, नहीं कर बढ़िया लगही त का करहूँ। भोरे भोर में दोनों गांव के ब्लॉग ला एके गांव में शूट कर ले हूँ, नहीं जानत रहे हूँ कि ये दोनों गांव एके में आथे के। थोकन गेंव तब कुम्हारी आगे ना, कुम्हारी कथंव सॉरी, खुसरूपाली आगे, खुसरूपाली अउ बोरडी। तो मैं तो सोच नहीं पाओ भाई, भोरहा भोरहा हो गए तो का करो, भोरहा में बन गए। तो जैसे ही हो बन गए ब्लॉग, तो अभी मैं ये जगह रुके हुए थे, मुँह कान धोए हुए जगह, तो बढ़िया लगी थोकन, चुतर चुतर है, लाल हो गए भाई। बहुत दिन के बाद साइकिल चलाए हूँ, अतका दिन तो स्कूटी चलात रहे हूँ। स्कूटी अभी फिलहाल तो नहीं है, 2-4 दिन के लिए कहीं चला गया है, उसका भी हाथ पैर होता है, होता है ना। तो चलते हैं हम फिलहाल अभी घर, और आगे का ब्लॉग सीधा आपको घर में ही मिलते हैं या कहीं पर रुकूंगा तो बता दूंगा। तो संगवारी हो, अभी बोरडी और खुसरूपाली की वीडियो बना के अभी थोकन कनकेवा के चौक में एक भाई है दुकान वाला है दे, तो एकरे जगह रुके हूँ अभी। ओतका भी रुके रहे, पानी में पिए रहे, बाकी आप मन ला नहीं बताए रहे हैं। ये देख ठंडा लेत हूँ, काबर कि बहुते ज़्यादा गर्मी है, अब पेट है तो जलत है भाई गर्मी में, तो थोकन एला पी लेथन, फिर आगे बढ़बो घर के लिए, है ना। तो संगवारी हो, ठंडा भी पी ली हूँ और भाई भी चल दी दुकान वाला घर, काबर 12 बज गए, नहाई धोई वो भी, तो हम भी चलथन, मैं भी चलता हूँ अब घर के लिए रवाना। तो संगवारी हो, मैं घर पहुँच गया हूँ। ये दे फइका लगाए हे रोशनी, खोलथन अउ आगे जाथन भाई, पूरा अल्लर हो गया हूँ भाई। तो संगवारी हो, अभी के समय होथे 12 बजकर 30 मिनट, काफ़ी समय हो गया। और अभी जैसे आए हों, हाथ मुंह धोए हों और पैंट शर्ट निकाल ले हों भाई, भारी पसीना है भाई, भारी गर्मी लगत है भाई, का कहूँ, दिमाग ना खराब हो जात है। फिर आप मन के लिए करना पड़त है, और मेहनत नहीं करबो तो कुछ तो मिले नहीं। आए दे रोशनी, नहा धो के टेंट पूरा रेडी हो चुके है, है ना? हाँ। हाँ, एला देख, खा पी के ना घर में भोकरा थे। नहीं खाए यहाँ अभी। हाँ, नहीं खाए अभी। एके संग खाबो। एके संग खाबो के अभी नहीं खाए, देखा था ना, अगोरा थे मोला। तो मैं अभी तो घर आ गई हूँ, तो आगे तो अब ब्लॉग नहीं बना पाऊँ, ठीक है, काफ़ी थक गए, हाथ पैर दर्द करत है, और 2-3 दिन के लिए तो हो गए, बाहर नहीं जाऊँ, जतका भी वीडियो शूट करे हों, ओला अपलोड करहूँ, 2-3 दिन लग ही जाही, है ना? तो चलता भाई, कैसे लगही आज के ब्लॉग, कैसे लगिस आप मन ला जरूर बताहू। अगर नए व्यूअर हो तो सब्सक्राइब कर लेना, सब्सक्राइब कर लेना, और पुराने हो अभी तक नहीं किए हो सब्सक्राइब चैनल को तो सब्सक्राइब कर लेना, लाइक कर लेना, और सारे घंटी को दबा देना, टनटनवा देना, हला देना, पूरा यूट्यूब को हला देना आप लोग। लाइक शेयर कमेंट करके पूरा यूट्यूब को हला देना, आपके भाई को पूरा फेमस कर देना। तो चलिए मिलते हैं कल नेक्स्ट ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय। टाटा।